ये भुइयां जो है अमलेश नागेश के और राज जो है अमलेश के हे। सीटी बजा के पिक्चर ला बताहू आप कैसे? एक नंबर फिल्म है। और मोहित साहू जी ला और ओकर पूरी टीम ला बहुत बहुत बधाई। फिल्म के तीन ही उद्देश्य है बस, मनोरंजन, मनोरंजन और मनोरंजन। Picture south style, full fight. और जो संदेश दे गए है ना, वो बहुत बढ़िया है। जी, लेकिन मया मया मोर बहुत फेवरेट गाना है, वो गाना ला मैं खुद करने वाला रहे हूँ। लेकिन रजत जो है ना, रजत अउ अमलेश ना लड़ के गाना मोर से लेके चुपचाप, का बोलते हैं, शूट कर लीस। मया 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 गाते, मया मया। एक्शन मूवी है और बहुत बढ़िया काम करे हैं दिलेश और अमलेश, सब जोरदार काम करे हैं, बहुत बढ़िया, बधाई। एक्शन और स्टोरी बहुत बढ़िया है। अच्छा, थोड़ा अब आगे बढ़ रहे हैं ऐसा लग रहा है। बताइए भैया। बहुत अच्छी मूवी है, बहुत अच्छा लगा एक्शन। संगवारी, पिक्चर देख के सब झन निकल गे, घनश्याम मिर्जा हमर कर मिले हे, कैसे लगिस पिक्चर? एकदम तबाही। जय जोहार। सबले पहली जय जोहार आपके जम्मो जनता मन ला। हाँ। एकदम मतलब बमफाड़ एक्शन देख के एकदम निकलत हन ताजा ताजा। मोरो मन कर दू चार झन ला छरौं, फिर का शरीर कमजोर है। सर, कैसे लगिस पिक्चर? बहुत अच्छी फिल्म। कमाल है। दीदी, कैसे लगिस पिक्चर? बहुत अच्छा लगिस। कौन कौन आए अपन पिक्चर देखे? शीतल दीदी आहे, आकाश आहे। क्या बात है, शीतल दीदी मन घलो आए। हाँ। त गाना वाना, गीत संगीत कैसे लगिस आप मन? एकदम अच्छा रहिस। बढ़िया है। बढ़िया। और मोहित भैया की जो माता श्री है, वो भी पिक्चर देख के आई। कैसे लगिस माँ पिक्चर? बहुत अच्छा लगिस हे। और एक्शन स्टार दिलेश साहू, ओकर जो जैसे बताया जाथे, जैसे कि बहुत बवाल होने वाला है करके, तो मजा आइस आप ला देखे बर सिनेमा हॉल में? पब्लिक भी भयंकर चिल्लात रहिस हे। हाँ। जी, फटाका उटाका आतिशबाजी भी करे हवय। जी। मोहित भैया हमर साथ में है। मोहित भैया, बहुत बहुत बधाई हो। जैसे कि आप मन बवाल कमाल बताए हो फिल्म ला, वैसने है। और सिनेमा हॉल में भी धमाधम जो भी आतिशबाजी लगा रहे, वो पहली बार भी होथे। कोशिश कर रहे हों कि कुछ बेहतर होए, और हर बार मैं चाहता हूँ कि कुछ अलग होए तो सब झन ला अच्छा ऊर्जा आए। जी। और कोशिश कर रहे हों कि पिक्चर भी हमन, अमलेश, रजत सब मिलके अच्छा बनाए के, पूरा टीम अच्छा काम भी करे है। जी। और बाकी जनता जनार्दन जी। जो आशीर्वाद दिही। जी। कैसे? 2027 के लिए तैयारी कर चुके आप? पहली से तैयारी रहिस, अभी से नहीं। जी। ओकर सेती हमन फिर से बवाल ला लायन। ये फिल्म में गाना मन भी अच्छा अच्छा है। एक गाना अगर फेवरेट आपके अगर कहा जाए तो कौन सा गाना गुनगुनाना मया मया। गुनगुनाना चाहू तो? मया। मया मया गुनगुनाना भी है और दर्शक तक फैलाना भी है। मोला तो खैर गाए बर नहीं आए, लेकिन मया मया मोर बहुत फेवरेट गाना है, वो गाना ला मैं खुद करने वाला रहे हूँ। जी। लेकिन रजत जो है ना, रजत अउ अमलेश ना लड़ के गाना मोर से लेके चुपचाप, का बोलते हैं, शूट कर लीस। जी, एक डायलॉग आप मन इवेंट में भी कहे रहे हो, वो अमलेश जो राज करही वाला, वो डायलॉग फिर से दर्शक सुनना चाहिए, कमेंट भी बहुत करत रहिस हे। ये भुइयां जो है अमलेश नागेश के और राज जो है अमलेश करही। क्या बात, एक्शन स्टार घलो करही। एक्शन स्टार तो करबे करही, लेकिन अभी तो अमलेश करही ना। जी, जी, ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। तो ये रहिस हे मोहित भैया, जेन हा बताइस फिल्म के बारे में। जी, कैसे लगिस आप? बहुत बढ़िया picture, south style, full fight. फुल फाइट, मजा आ गया। मजा आ गया। आप मन के भी मन करत हे फाइटिंग वाइटिंग करे के? अरे, दिखत हे तो वही करबो ना। जी मैम, कैसे लगिस फिल्म? बेहतरीन लगी मुझे तो, one of the best movies जो मैंने अभी तक छत्तीसगढ़ी में देखी है। जी। और क्या शानदार एक्शन है, मतलब दिलेश सर तो गजब ही कर दिए हैं। और प्रीमियर भी इतना ग्रैंड हुआ है, सारा फायर वर्क एंड ऑल, मतलब फैबुलस, बहुत पहली बार आपने देखा इसने सिनेमा हॉल में भी फायर होते? हाँ, बहुत बहुत अच्छा लगा मुझे। और मूवी भी बहुत अच्छी है, एक्शन, बैकग्राउंड म्यूजिक, सबकी एक्टिंग मतलब ऑन डॉट है, टॉप नॉच। जी, कैसे लगिस आप मतलब फिल्म? अच्छा है मूवी। अच्छा, मतलब कैसे अच्छा? मतलब एक्शन भी है और बढ़िया है। पसंद है? हाँ। और सिनेमा हॉल में बीच बीच में जो बवाल होत रहिस हे, बहुत अच्छा, अच्छा लगिस हे। पहली बार लगी, देख के मजा आइस? हाँ, मजा आइस। जी सर, आप मन का कैसे लगिस पिक्चर? एकदम बने, बढ़िया है। बढ़िया, झकास, कैसे झकास? हिला दिस एकदम। हिला दिस हे एकदम, एकदम मतलब ब्लॉकबस्टर है फिल्म। काबर की छत्तीसगढ़ में पहली, शब्द है, शब्द बहुत है। काबर की छत्तीसगढ़ में पहली बार ऐसे फिल्म बने कि जेमा वीएफएक्स ने सब चीज एकदम ओरिजिनल और पैकेज है, पैकेज है, एकदम फुल टू धमाल है। जी, जी, जी। तो एकदम बेस्ट है। दीपा मैम, का कहियो, कैसे लगिस पिक्चर? सबसे पहले तो मोहित साहू जी ओकर टीम ला बहुत बहुत बधाई हो, फिल्म बहुत अच्छा है। तो दर्शक मन, आप मन भी अपन नजदीकी सिनेमा घर में जाओ, फिल्म ला देखो और अपन मया दुलार आशीर्वाद दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमारे साथ में बहुत सीनियर कलाकार है और बहुत अच्छा पर्सन है अजय सहाय जी, डॉक्टर अजय सहाय जी। जी, फिल्म देखे आप मन, कैसे लगिस? अच्छी है, बिल्कुल साउथ स्टाइल में है। जी। और जो संदेश दे गए है ना, वो बहुत बढ़िया है। जी, जी। थोड़ा मार धाड़ कम होना रहिस छत्तीसगढ़ के हिसाब से। जी। तो एक्शन स्टार है तो मार धाड़ तो होना ही है। नहीं, नहीं, हो जाए, पूरा साउथ स्टाइल पकड़े। जी। अच्छा, बीच बीच में सिनेमा हॉल में भी आतिशबाजी होत रहिस हे, एकर बारे में आपके का कहना है? आतिशबाजी होना अच्छा है, लेकिन जिन लोगों को एलर्जी हवे ना, उसके लिए धुआं भर गे रहिस। जी, जी, जी। तो मैं भी अकबका के दो तीन बार बाहर आना पड़िस मोला, सांस फूल के। जी, जी। तो जितना भी नाचो गाओ, शोर मचाओ, अच्छा रहथे, लेकिन जब कोई बहुत भीड़ हो, भीड़ वाले जगह में सब तरफ से बंद हो, तो एज ए डॉक्टर मैं कहता हूँ कि ऐसे में लोगों को एलर्जी, सांस में तकलीफ हो सकत हे। दो तीन बार मोला भी बाहर आना पड़िस। जी, जी। ओवरऑल अगर पिक्चर देखा जाए, दर्शक के लिए कैसे कंप्लीट पैकेज है? जिन लोगों को ये साउथ स्टाइल की फिल्में मार धाड़ पसंद आती है, उनके लिए तो बहुत ही बढ़िया है। जी, ठीक है सर। गीत संगीत और? अच्छा है। अच्छा। और जगह कम थी गीत संगीत के लिए, लेकिन जो भी गाने डाले हैं, वो तर्क संगत है वो। जी, ठीक है सर, धन्यवाद। जी मैम, कैसे लगिस पिक्चर? बहुत अच्छा लगा। कहाँ ले आए हो आप मन? हम लोग यहीं से हैं, रायपुर यहीं से। हाँ। कैसे लगिस पिक्चर? बहुत ही अच्छा लगिस हे, एक्शन रोमांस बहुत ही बढ़िया। एक्शन पिक्चर आप मन देखते हो कि पारिवारिक देखते हो? नहीं, सभी पिक्चर देखते हैं, दोनों देखते हैं। त इधर एक्शन बहुत ज्यादा है ना? हाँ, बहुत ज्यादा। कैसे? वो सर है ना दिलेश साहू, जी, जी। उसका बहुत अच्छा लगा। आप ला कैसे लगिस बेटा? अच्छा लगिस। अच्छा है? अच्छा लगिस। मजा आइस? कौन सा गाना बने लगिस? हाँ? कौन सा गाना बने लगिस? भुइयां वाला। गैंगस्टर बाबू। हाँ जी। अब मैम, आप फिल्म देखे, कैसे लगिस आप ला फिल्म? बहुत बढ़िया लगिस। बहुत बढ़िया में कैसे? मार धाड़, एक्शन, गाना, गीत संगीत, का चीज सबसे बेस्ट? एक्शन, गाना सब अच्छा है। सब अच्छा है। हाँ। कौन सा गाना आपका फेवरेट है? गाना तो ऐसे याद नहीं है। मया मया। हाँ। जी सर, का कहे? बहुत बेहतर फिल्म है, बहुत बढ़िया है। हाँ। और सारे लोग आकर के देखें मूवी को, और बेहतर, बहुत बढ़िया है, सारे सेक्शन बहुत अच्छा है इसका। जी, जी, हाँ। जी। सर, का कहे? कैसे लगिस? मया मया। मया मया का, मया मया। जी, रिंकू सर, का कहे हो? बहुत अच्छा पिक्चर बने हे, पूरा धमाल है पिक्चर में, मसाला है, एक्शन, मार धाड़, एक्शन है, बहुत अच्छा है। दिलेश भाई जो कैरेक्टर करे हे, बहुत कमाल के कैरेक्टर है, बहुत मजा आवत हे। हाँ। अच्छा लागत हे। पब्लिक से ही अनुरोध है कि अपन नजदीकी सिनेमा घर में जाहू, पिक्चर ला देखू, धमाल मचाहू। जी सर, आप का कहे, कैसे लगिस पिक्चर? बहुत बढ़िया। आप मन गाना वाना मिक्सिंग विक्सिंग सब चीज करता हो, देखे हुए पिक्चर ला, एक्शन के बात करत हे तो आप एक्शन भी बहुत अच्छा है भैया, बहुत बढ़िया है, म्यूजिक भी बहुत अच्छा है, बैकग्राउंड म्यूजिक बहुत बढ़िया है। म्यूजिक पसंद आ गया आप लोग? बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया। डीपी सर, का कहू, कैसे लगिस पिक्चर? बहुत ही जबरदस्त, मजा आ गया सर। जबरदस्त में कैसे बताए लगी? एक्शन मूवी इतना खतरनाक। तो दिलेश साहू है बस। वो तो है ही। मतलब एक्शन जैसे दर्शक छत्तीसगढ़ के में चाहते हैं, वैसे हवा है। एकदम मजा आ जाए। बवाल है जी। एक नंबर भैया। KGF 2 की हाँ। बस। डायलॉग में काम किए बस। जी, अजय सर। एक नंबर में, बहुत बहुत अच्छा है मूवी। एडिटिंग कैसे है? आप मन एडिटिंग बेहतरीन, बेहतरीन, बेहतरीन एडिटिंग। सही है ना? सारा चीज, सब चीज बेहतरीन एकदम। बेहतरीन। गाना कौन सा आप ला अच्छा लगिस? गाना मया मया में। मया मया कहा तो बात भैया, मया मया। बहुत खतरनाक पिक्चर। कैसे लगिस? भैया, अच्छा लगा। बढ़िया लगिस, बहुत बढ़िया। गाना वाना काटो। एक नंबर गाना है। गाना। जी सर, जय जोहार, सीटी बजा के जय जोहार। जय जोहार, जय सीटी बजा के पिक्चर ला बताहू आपके कैसे लगिस? एक नंबर फिल्म है। और मोहित साहू जी ला और ओकर पूरी टीम ला बहुत बहुत बधाई। एक्शन मूवी है। मैं काली अपन फिल्म ला खत्म करके आया हूँ। आज मोला फिल्म देखना बहुत जरूरी रहिसे, बहुत तारीफ सुने रहे हूँ। और वैसे भी तो जतका तारीफ सुने रहे हूँ, वतका मजा आ गया फिल्म देखे में। बवाल हो गई। बवाल हो गई। गाना कौन सा आप ला अच्छा लगिस इसमें? गाना सब अच्छा है, अपन अपन सब अच्छा है। जी सर, कैसे लगिस पिक्चर? बढ़िया है। बढ़िया है। एक नंबर। कैसे? एक सर, गंगा सर। अरे सर, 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 सर। एती ओती थोड़ी कुछ होइस? नहीं, नहीं, कुछ नहीं होइस। पहली में। हाँ, मैंने संभाल के देखा था। संभाल के ना, डॉक्टर रखे रहे हो ना। बड़ा धूमधाम चलत रहिस, फाइट वाइट चलत रहिस। हाँ। और मजा आ गया। नहीं, धमाका बहुत रहिस, ओकर सेती सर पहले ही बोल दिस मोहित भैया कि डॉक्टर, हार्ट पेशेंट मन मत लागिस, बॉलीवुड पिक्चर देखा था टाइप का लगा। हाँ, लगिस ना। गाना कौन सा अच्छा लगिस? वो तो मया मया। सब ला खाली मया मया करना है। जी सर, आप मन हा खासकर रायगढ़ से चल के आए, है ना? रायगढ़ से चल के आए फिल्म देखे बर, कैसे लगिस आप ला फिल्म? बड़ा शानदार पिक्चर है और 2025 के मैं तो बोलता हूँ एक्शन के धमाल है। धमाल है। मोहित भैया जबरदस्त। फिल्म के तीन ही उद्देश्य है बस, हाँ। मनोरंजन, मनोरंजन और मनोरंजन। क्या बात है। गीत संगीत। और दिलेश के तो भाई एक्शन किंग हो चुके हैं आज के डेट में। और गीत संगीत मजा आ गई। जैसे नाम है कि एक्शन स्टार कहिथे, तो कहीं ना कहीं ये चीज में साबित होत हे। नहीं, नहीं, साबित होत हे। जी। आज अपन जाट देखत हन, यहाँ अपन छत्तीसगढ़िया फिल्म देखत हन, एक नंबर की फिल्म है। क्या बात, हाँ। क्या बात। मैं तो छत्तीसगढ़ के सभी, मतलब, लोगन मन ला अपील करहूँ कि ऐसे हमन कलाकार मन के फिल्म ला देखो और शानदार अपन प्रोत्साहन दो, आशीर्वाद दो, मया दुलार दो। जय जोहार। जय जोहार। देख सकत हो संगवारी, दर्शक मन के का कहना है। बहुत शानदार, जबरदस्त फिल्म है और एती बर इतना जाम लग चुके है, जा नहीं पात है दर्शक मन ह। और ए तरफ भी घुमा के दिखाओ भाई थोड़ा कैमरामैन, यहू डहार बहुत भीड़ हवय और पहला शो में, एती बर बता भाई, का कैसे लगिस आप ला फिल्म? सबसे पहले तो जय जोहार। मैं अभी कौन से कैमरे में देखना है? ओके भाई, अभी मैं गुइयां देख के आया हूँ और गुइयां में सबसे अच्छा चीज़ ये लगे कि वही संदेश दिखाए कोशिश करे हैं, जेमा दारू और जो नशा के चक्कर में गांव में जो आजकल सब पीढ़ी, युवा पीढ़ी मन बर्बाद होवत। बर्बाद होवत है ना, ओकर बारे में दिखाए हैं और बहुत अच्छा संदेश दे हैं। और पार्ट 3 का इंतजार है। सभी कलाकार बहुत शानदार काम किए हैं एक्शन इसमें। मार धाड़ जो नहीं थे। एक्शन के एक अलग अल्ट्रा लेवल बोल सकते हैं, अल्ट्रा मैक्स जो बोलते हैं ना अपन, प्रो मैक्स, वो लेवल पे दिखाया गया है। वीएफएक्स का बहुत अच्छा इस्तेमाल किया गया है और हर सीन, हर चीज़ को बहुत अच्छे से डेवलप किया गया है, बिल्डअप दिया गया है। तो इसी तरह अगर छत्तीसगढ़ी फिल्में बनेंगी तो हम एक नेक्स्ट लेवल पे जा रहे हैं। उम्मीद है दर्शक को पसंद आएगी और गुइयां 3 का इंतजार भी रहेगा। क्या बात है, क्या बात है। गुइयां 3 के इंतजार भी कहाथे। कैमरामैन थोड़ा पीछे आओ। फूफू नहीं आए हैं, लेकिन वो फूफा आया है। अब फूफा के कहाँ है? फूफा भी नहीं बोल सकत, काबर कि फूफा के मेछा है, ये फूफा के बेटा हरे, मतलब भाई हरे, तो पहुंचे हैं हमारे साथ में अनिल सिन्हा भाई। कैसे लगे पिक्चर? एकदम बवाल, गाना जबरदस्त चलत है, बहुत मजा है। हाँ। और साउथ पैटर्न में पूरा फिल्म बने, एक्शन जबरदस्त, दिलेश भाई एक्शन स्टार, एकरे वजह से बोले जाथे। और हमर सुपरस्टार अमलेश नागेश के बाते निराला है। और जे साउथ वाले मन ला देख के बोलथे कि अरे इस टाइप के पिक्चर बनाओ, ओमन ये फिल्म ला देखे बर जरूर आओ। इतना जबरदस्त काम होए है फिल्म में। गुइयां 2 आपके नजदीकी सिनेमा घर में लग गए है, एक बार जरूर देखो। मतलब छत्तीसगढ़िया दर्शक मन एक्शन जो फिल्म के डिमांड करे जात रहिस, वो चीज है कहीं कहीं एमा मिला। बिल्कुल, वो चीज ला फुलफिल करे है। और मोहित साहू सर के धन्यवाद जो अतका सुग्घर सुग्घर फिल्म लावत है दर्शक मन बर, जे जे मन जो जो उम्मीद करथे ना वो करके दिखाथे, तो बहुत शानदार काम होए फिल्म में। और गाना, गाना, गाना कौन सा? गाना मन तो बवाल है जी। कौन सा गाना आपके फेवरेट है? मोर तो हमेशा से तोर बैरी नैना, काने के बाली मा 1 के, और एमे भी तोर बैरी नैना बहुत क्या बात, क्या बात। तो धन्यवाद बहुत बहुत। बहुत बहुत। तो चलो, और दर्शक मन से हमन बात करथन।